दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना जेठे डंडी तेंगोन एरा। जेठे डंडी जे रई अदिन जेएसएससी सीजीएल गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई का निमन अइय्या जेठे डंडी अख़ना रई। हाँ, एरा जेठे डंडी जे रई इदिन सीजीएल गही सिलेबस नू भर मल्ला, इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही जोक्खा नू हूँ सज्जका रई। हाँ, संगे संगे एकसानुम इंटरव्यू गुट्ठी मनी, अगर मान लीजिए जेठे चंदो नू मना लगी इंटरव्यू, तो इंटरव्यू होअर अगर कुँड़ुख़र रअनर और निंगन अख़र केरर का आर नीन हूँ कुँड़ुख़र रअदय, तो आर निमन मेन्ता मेना ओंगनर। हाँ, तो एन्ने लेखा बेड़ा नू ई डंडी जे रई इदिन निमा गे सहड़ा नना ओंगी। हाँ, तो दिरी मल ननर की नाम ई डंडी गही रागेन अख़ओत। एरा डंडी जे रई इय्या एड़ गोटंग एन टूड़का रअदन और एड़ गोटंग डंडी गही रागे तेंगोन। ईद एड़ो डंडी जे रई आद जेठे चंदो ता डंडी दिम तली। हाँ, तो दिरी मल ननर की नाम ई डंडी गही रागेन अख़ओत। ओरे इन्ढेला पसाके रनियो डिचुआ चिड़िंगा लागी रे, डिचुआ चिड़िंगा लागी। इन्ढेला पसाके रनियो डिचुआ चिड़िंगा लागी रे, डिचुआ चिड़िंगा लागी। इलौन बाचन ढेला पेतन सुई बाचा सरागी की हीरायो, सुई बाचा सरागी कीरा। इलौन बाचन ढेला पेतन सुई बाचा सरागी की हीरायो, सुई बाचा सरागी कीरा। इन्ढेला पसाके रनियो डिचुआ चिड़िंगा लागी रे, डिचुआ चिड़िंगा लागी। इन्ढेला पसाके रनियो डिचुआ चिड़िंगा लागी यो, डिचुआ चिड़िंगा लागी। इलौन बाचन ढेला पेतन सुई बाचा सरागी की हीरायो, सुई बाचा सरागी कीरा। इलौन बाचन ढेला पेतन सुई बाचा सरागी की हीरायो, सुई बाचा सरागी कीरा। कुल गे कुल किड़ायो बैगे अमयन काला गी रे, बैगे अमयन काला गी। कुल गे कुल किड़ायो बैगे अमयन काला गी यो, बैगे अमयन काला गी। 12 बजे कुल किड़ायो, 13 बजे अमयन काला गी यो, 13 बजे अमयन काला गी। 12 बजे कुल किड़ायो, 13 बजे अमयन काला गी यो, 13 बजे अमयन काला गी। कुल गे कुल किड़ायो बैगे अमयन काला गी यो, बैगे अमयन काला गी। 12 बजे कुल किड़ायो, 13 बजे अमयन काला गी यो, 13 बजे अमयन खक्खरका लागी। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर रअन। हाँ, एरा ई डंडी नू नम्है पुरखर जे रअनर ई डंडिन ई लेखा कमचका रअनर हअन का ई डंडी नू ओन्टे बेंजरका कुकोय जे रई अदी गही जिया उल्ता कत्थन इसन बाचका रई का ओन्टे कुकोय गही बेंजा चुंजा मंजा केरा और आद ससुरैर नू रई। और जेठे बेड़ा नू आद एन्दराम खेती पति नना गे ढेला पसआ केरा और ढेला पसनुम ढेला आद पसआ लगी ख़ने ढिचवा जे ओड़ा रई आद एन्देर बिड़ना नू नीन नलख नना बरचकी रअदी एन्ने बअर की आद चिड़गा लगी। अदी गुसन कालर की टेंव टेंव बआ लगी। हाँ, तो आ कुकोय जे रई आद बई का लओन बाचअन ढेला पेतअन सुई बाचा सरा गे केरा, यानी लओन बअर की आ ढेला एकासे पेत्ता अन्नेम सुई बाचा दरा सरा गे चइल केरा यो, एन्ने लेखा कुकोय बई। हाँ, एरा कूल गे कूल कीड़ा यो, बई गे अम्म ओनका लगी, यानी कि जेठे बेड़ा नू नलख नना केरकी रएन। और एन्देर कूल गे कूल कीड़ा लग्गा लगी यो, और बई गे अम्म ओनका लग्गा लगी, एन्ने लेखा आद बई। हाँ, और 12 बजे कूल कीड़ा यो, 13 बजे अम्म ओनका लगी, यानी 12 एकासे बजई, अन्नेम कूल गे कीड़ा लग्गा हेलरी, और एकासे 13 बजआ हेलरी, यानी 1 बजआ हेलरी, अन्नेम अम्म ओनका लगी यो। एन्ने लेखा कत्थन ई डंडी नू कुकोय जे रई तंग्है जिया उल्ता कत्थन, ससुरैर ता दुखे खिलपतन, जेठे नू नलख नन्नन, डंडी गही रूपे नू बई अरा पाड़ी, अदिनुम इन्ना जला नम्है पुरखर पाड़ियर और इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ई डंडी जे रई आद उज्जनुम रई, नम्है आलर जे रअनर एन्देर पाड़ा बेचा लगनर इन्ना जला। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्थन नीम दव लेकन बुझुरकर। ई डंडी जे रई इदिन निमा गे लील ख़ोरआ ख़ेख़ेल पुथी नू ख़क्खरओ कालो। और लील ख़ोरआ ख़ेख़ेल पुथी जे रई इदिन टूड़ुस तलदस, इदिन सहड़ा ननुस तलदस मुंजुरका धर्मदास लकड़ा और ईस अंग्रेज साहेबस ओन्टेस रहचस W.G. Archer बअनर, आर एड़ो झनर इदिन टूड़का रअनर ई पुथिन, हाँ, लील ख़ोरआ ख़ेख़ेल पुथी। तो आ पुथी नू ई डंडी जे रई आद निमा गे ख़क्खरओ कालो। तो एन घोखदन का निमा गे वीडियो दव लग्गिया, वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो नी एरा गे।